जी, बूथ वूथ मैनेजमेंट सब रेडी हो गए ना आपके धरसीवा से? पूरा धरसीवा। हाँ, चर्चा है कि धरसीवा से लड़हू। पाटन काबर नहीं, दुर्ग ग्रामीण काबर नहीं, हाँ। दुर्ग शहर काबर नहीं, रायपुर में चार ठी सीट है वो काबर नहीं, छत्तीसगढ़ के 90 ठे विधानसभा है ओमा काबर नहीं, सिर्फ धरसीवा काबर? तो पाटन में नजर है का? छत्तीसगढ़िया क्रांति सेना 90 ठिन सीट हावय अउ अमित बघेल 90 ठिन सीट में चुनाव लड़वाही। लड़वाही, एकदम डन है। जोरदार डन है। क्रांति सेना अपन बैनर पे नहीं लड़, लेकिन लड़वाही। लड़वाही, बिल्कुल लड़वाही। ये गैर राजनीतिक संगठन है, लेकिन राजनीतिक संगठन बनाए में कतका बेरा लगथे अउ राजनीतिक संगठन बनाए बर ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन छेंकही तो निर्दलीय लड़े से तेकर बाप नहीं रोक सकय। ये लोकतंत्र हमला। ये बड़े ऐलान हो गए कहीं ना कहीं। हाँ, हाँ, हाँ। आज हरेली के दिन से पहली। हाँ, हाँ, बिल्कुल। राष्ट्रीय राजनीतिक दल मन चाहत हे कि क्षेत्रीय राजनीतिक दल झन बनय, ओकर मन के पेट में पीरा होवत हे। छत्तीसगढ़ में क्षेत्रीय राजनीतिक दल बनही त एकन मन जेन मन संसाधन के लूट मचावत हे, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार ला नंगावत हे, वो बंद हो जाहय। ये भय से सब झन एला रोके अउ छेके के कोशिश करत हे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ना ककरो छेके में छेकाए, ना ककरो रोके में रोकाए। ये गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास, डॉक्टर खूबचंद बघेल, राजमोहिनी देवी, हमर राजिम दाई, एकर मन के औलाद मन के संगठन हे। हमन ला कोनो रोक नहीं सकय, कोनो छेक नहीं सकय। आपके लड़ना तय है ना? व्यक्तिगत अमित बघेल के लड़ना के विषय में एला मैं तय नहीं करंव। हमर में लोकतंत्र हे अउ लोकतांत्रिक ढंग से हमर कोर कमेटी तय करही मोला लड़ना हे कि मोला प्रचार करना हे। चलो ठीक है, तो अमित बघेल जी से बहुत सारा बात कर डलेन, बहुत सारा विषय में बात करे हैं। चुनाव के लिए सबसे बड़े ऐलान करे हैं कि ए दारी जो है चुनाव लड़वाही और चुनाव लड़ही कि नहीं लड़ही ओकर बारे में बाद में फैसला करही, लेकिन इतना तय है कि चुनाव में छत्तीसगढ़िया क्रांति सेना बड़ा उलटफेर कर सकथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बड़ा समीकरण बना।